कराची जे मुख्तलिफ इलाइक़नि में ज़लज़ले जा लोडा महसूस किया विया आहिनि। कायदाबाद, मलीर ऐं सादी टाउन में ज़लज़ले जा लोडा महसूस किया विया आहिनि। अहम ख़बर नाज़ सां शेयर कयूं पिया। गडाब, काठोड़ ऐं बेरिया टाउन में बि ज़लज़ले जा लोडा महसूस किया विया आहिनि। कराची में ज़लज़ले जी गहराई 12 किलोमीटर हुई। ज़लज़ले जा लोडा 8:50 ते महसूस किया विया आहिनि। अहम ख़बर नाज़ सां शेयर कयूं पिया त कराची जे मुख्तलिफ इलाइक़नि में ज़लज़ले जा लोडा महसूस किया विया आहिनि। कायदाबाद, मलीर ऐं सादी टाउन में ज़लज़ले जा लोडा महसूस किया विया। गडाब, काठोड़ ऐं बेरिया टाउन में बि ज़लज़ले जा लोडा महसूस किया विया आहिनि। अहम ख़बर जे हवाले सां अव्हांखे आगाह कयूं पिया त कराची में ज़लज़ले जी गहराई 12 किलोमीटर हुई। ज़लज़ले जा लोडा 8:50 ते महसूस किया विया। हिकु भेरो ॿीहर नाज़ अव्हांखे अहम ख़बर जे हवाले सां आगाह कंदा हलूं त कराची जे मुख्तलिफ इलाइक़नि में ज़लज़ले जा लोडा महसूस किया विया आहिनि। कायदाबाद, मलीर ऐं सादी टाउन में ज़लज़ले जा लोडा महसूस किया विया। गडाब, काठोड़ ऐं बेरिया टाउन में बि ज़लज़ले जा लोडा महसूस किया विया आहिनि। कराची में ज़लज़ले जी गहराई 12 किलोमीटर हुई। ज़लज़ले जा लोडा 8:50 ते महसूस किया विया।